दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन नीन जुड़ी कत्थडंडिन बचतओन एरा। नीन जुड़ी कत्थडंडी जे रई ईद निमा गे दव बिल्ली कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो और ई कत्थडंडी पुथिन टूड़ुर तली मुंजुरका बसंती कुमारी कुजूर। हाँ, तो इन्ना नाम नीन जुड़ी कत्थडंडिन अख़ोत एरा। नीन जुड़ी कत्थडंडी जे रई इदिन बीएस जोक्खा नू हूँ सज्जका रई, संगे संगे इदिन सीजीएल गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। हाँ, तो दिरी मल ननर की नाम कत्थडंडिन अख़ोत एरा। नीन जुड़ी, यानी कि इदिन हिंदी नू बओत होले नीन प्रेमी, यानी आप प्रेमी। हाँ, यानी कि इसन प्रेमी प्रेमिका गही कत्था लिखचका रई। हाँ, तो दिरी मल ननर की नाम ई कत्थडंडिन अख़ोत एरा। नीन जुड़ी ख़र्रा दुलारो एंग्है लोलन अम्बा बिद्दय। एन्देर अख़ओय निंगा एन्देर दुखे मंजा एंग्है लोलन मोधरआ बिद्दय। एंगा गा लग्गी संगेम रओत ओन गुसन ओक्कोत। पहें एन्देर अख़ओय निंग्है बोलता गे एकासे लग्गी। एंगा लग्गी का निंग्है बोलता नू एंग्है खतरी अड्डा मल्ला। एका नेका बरबरंडो बरई होले असला धूलिद कुड़ी काली अरा मइय्याँ उड़ियारआ हेलरई। अन्नेम एन मइय्याँ उड़ियारकन एन्धोर। आ सुनसान अड्डन निंदआ खतरी एड़ो तरता ताका बरई अरा निंदई। फिन कुड़ी अरा मइय्याँ उड़ियारई। आ लेखअम जुड़ी ओन्टे एंगन मोधरआ बेद्दय। अम्बा मोधरआ, ओन्दा एन निंगा चिअदन। जोक जिया नू बोलतन धिरजा चिअना बेसे झोकआ अरा पाड़ा उल्ता जिया ती। एरा कत्थडंडी इन्दा दौकन पाड़का रई का टूड़ू जे रई आद तंग्है जुड़िस गही पत्त नू इसन बआ लगी। इसन आद तंग्है जुड़िस ती जोक्खा ननर की तिंकी रई। मुदा इदिन एन नाम सौंसे जियन ती घोखआ ख़ने होरमा जुड़ी पातिर गही जिया कया नू एन्ने लेखा कत्था रई। होरमर गे तो मल बओत मुदा जोक जोक आलर गे जरूरिम ख़क्खरई का आर गही मझी नू एन्देर टेंको टोड़े मनी काली, यानी कि एकअम कत्था गे कुकोय तरते नाराजगी रई, चाहे कुक्कोस तरते नाराजगी रई, आ कत्था नू इसन बाचका रई। हाँ, तो एरा इदी गही भावन नाम अख़ोत का एन्देर कत्थन रई। हाँ, नीन जुड़ी ख़र्रा दुलारो एंग्है लोलन अम्बा बिद्दय, यानी कि नीन प्रेमी, नीन ख़र्रा दुलारो, यानी कि निंगन एन इन्दा लोला नन्दन, ख़र्रा दुलारो, यानी कि बहुत ही दुलार। हाँ, नीन एंग्है लोलन एन्देर अम्बा बिद्दय, यानी तुम मेरे प्रेम को छोड़ना चाहते हो। एन्देर अख़ओय निंगा एन्देर दुखे मंजा एंग्है लोलन मोधरआ बिद्दय। पता मला एन्देर अख़ओय निंगा गे एन्देर दुखे मंजा हन एंग्है लोला ती का नीन एन्देर एंगन मोधरआ बिद्दय। एंगा गा लग्गी संगेम रओत ओन गुसन ओक्कोत, यानी कि इसन टूड़ू बआ लग्गी का एंगा गे लग्गी का एन निंगने लोला नन्दन, तो एंगन निंगने संगेम रअना चाही। ओन गुसनुम ओक्का इलअर की इसन ओक्कना की कत्था बाचका रई, मुदा इसन कत्था नमन बुझुरना रई का ओन संगेम एन निंग्है गने रआ बेद्दन, एन ओन संगे निंग्है गने उज्जा बिज्जा अरा जिनगिन खेपआ बेद्दन, आ कत्थन इसन बाचका रई। हाँ। पहें एन्देर अख़ओय निंग्है बोलता गे एकासे लग्गी, पहें लेकिन एन्देर अख़ओय निंग्है बोलता गे एकासे लग्गी, बोलता यानी कि जीव, निंग्है जीव नू, निंग्है दिल नू एकासे लग्गी हन। एंगा लग्गी का निंग्है बोलता नू एंग्है खतरी अड्डा मल्ला, यानी एंगा गे लग्गी का निंग्है जिया नू, निंग्है दिल नू एंग्है खतरी अड्डा मल्ला, नीन एंग्है गने लोला मल नन्दय, एन्ने लेखा बाचका रई। हाँ। एका नेका बरबंडो बरई होले असला धूलिद कुड़ी काली अरा मइय्याँ उड़ियारआ हेलरई। अन्नेम एन मइय्याँ उड़ियारकन एन्धोर, यानी कि बरबंडो जब बरई होले एड़ो तरता जे ताका रई आद मिलरई और आद गरम मनी काली और एन्देर आद बरबंडो गही रूपे नू उड़ियारई दरा अस्ता जे धूली रई आद नन्तरा कालर की एन्देर खतरई काली। अन्नेम एन हूँ निंग्है लोला, निंग्है चुन्हा ती एन एन्देर मइय्याँ बरबंडो लेखा एन एन्देर उड़ियारकन केरकन एन्ने लेखा आद बआ लगी। हाँ। आ सुनसान अड्डन निंदआ खतरी एड़ो तरता ताका बरई, यानी कि जब बरबंडो बरई तो अस्ता ताकन एन्देर एड़ो तरते जुमरई और आ अड्डा ता जे धूली रई अदिन मइय्याँ उड़िई दरा नन्तरा ले हुई। मुदा एन्देर का अस्ता धूली अगर खाली मंजा केरा बरबंडो ती तो का आद असन नीदी अड्डम रओ। बअना की कत्था अगर आलर गही लोला चुन्हा अगर एकअम बेसे एकअम अकलग चाहे एकअम बेईमानी शैतानी ती आद एन्देर अज्जु इज्जु मनी काली, टिंकी टुड़े मनी काली, तो एन्देर का आर गही कुक्कोस गही जिनगी चाहे कुकोय गही जिनगी एन्देर अधूरा दिम रओ, एन्ने कत्था मल्ला। आ अड्डन निंदआ खतरी गे एन्देर नन्ना तरते ताका बरई, यानी कि एरा एड़ो झनर मझी नू अगर छिंडिर नखरना मंजा केरा, तो आर गही जिनगी नू एन्देर आर एड़ो झनर रआ लगियर, तो संगे आर गही लोला चोन्हा रहचा। मुन्दा अगर एकअम कारणवश आर गही लोला चोन्हा जे रहचा आद अम्बरा केरा, तो एन्देर का आर डिंडम रई कालोर। अन्ने कत्था चाहे ओरतिम यानी एकले रओर एन्ने कत्था थोड़ी रई। आर गे एन्देर हुरमर गे आ धर्मेस जोड़ी पाती कमचका रअदस, नेकन हूँ पुटा मल अम्बका रअदस, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। फिन कुड़ी अरा मइय्याँ उड़ियारई काली, यानी कि एन्देर इसन बअना गही कत्था का एन्देर आलर अगर लोला चोन्हन बुझुरआ पोलनर होले एन्देर घड़ी घड़ी आर ओरतर ती लोला चोन्हा नन्नर तसे फिन बदलानर। बअना गही कत्था का एन्देर आलर स्थिर मा रअनर, एकासे बरबंडो जे रई आद अज्जो इज्जो ताका बरना करने कुड़ी दरा उड़ियारई काली अन्नेम नीन हूँ नना लगदय, एन्ने बेसे टूड़ू जे रई आद बआ लगी, हाँ। आ लेखा अम जुड़ी ओन्टे एंगन मोधरआ बेद्दय अम्बा मोधरआ ओन्दा एन निंगा चिअदन, यानी कि आद बआ लगी बरबंडो लेखा नीन हूँ बरदय और एन्देर उड़ियारदय दरा चइल कादय, एन्ने लेखा आद बआ लगी एंगन नीन अम्बा मोधरआ, अम्बा मोधरआ, यानी कि एंगन नीन मोधरआ बेद्दय मुन्दा नीन एंगन अम्बा मोधरआ ओन्दा एन निंगा चिअदन एंग्है लोलन, हाँ। जोक जिया नू बोलतन धिरजा चिअना बेसे, यानी कि जोक जिया नू एन्देर तनी कुना जिया नू एन्देर धिरजा चिअना बेसे झोकआ अरा पाड़ा उल्ता जिया ती, यानी नीन एंग्है लोला चोन्हन चिन्हआ जुड़ी, नीन दव लेकन एंग्है लोलन बुझुरआ और नाम एन्देर उल्ता जिया ती नीन झोकआ, यानी कि साफ दिल ती एंग्है लोलन नीन चिन्हआ झोकआ और उल्ता जिया ती नीन ओहमा पाड़ा अरा दव लेकन नाम रआ ओंगदत। ई कत्थन इसन बअना गही चिहुट नंजकी रई मुजुरका बसंती कुमारी कुजूर। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्थडंडी नीम दव लेकन बुझुरकर। तो एन घोखदन का निमा गे वीडियो दव लग्गिया, वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे।